ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग किरण वर्मा के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। काली अंतर्राष्ट्रीय योग दिवस मनाए जाही। देश के संगे संग प्रदेश म घलो ए दिवस के आयोजन के तियारी पूरा। मुख्यमंत्री विष्णुदेव साय काली जशपुर जिला म आयोजित कार्यक्रम म प्रदेश व्यापी चरण पादुका वितरण योजना के करही शुभारंभ। अउ कांकेर जिला म आज सुरक्षा बल अउ माओवादी मन के बीच होए मुठभेड़ म एक महिला माओवादी मारे गिस। अब समाचार विस्तार ले। काली अंतर्राष्ट्रीय योग दिवस मनाए जाही। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी काली आंध्र प्रदेश के विशाखापट्टनम म 11वां अंतर्राष्ट्रीय योग दिवस कार्यक्रम म हिस्सा लिही। ए कार्यक्रम खुला म योग करे के अब तक के सबले बड़का आयोजन म ले एक होही। एती, छत्तीसगढ़ म अंतर्राष्ट्रीय योग दिवस के आयोजन ल लेके तियारी पूरा कर ले गे हे। जिला मुख्यालय ल लेके ग्राम पंचायत स्तर तक काली 21 जून के ए दारी योग संगम हरित योग थीम ऊपर सामूहिक योगाभ्यास कार्यक्रम म राज्यपाल, मुख्यमंत्री, उप मुख्यमंत्री, मंत्री, सांसद अउ विधायक शामिल होही। सामान्य प्रशासन विभाग डहार ले जारी आदेश के अनुसार जिला मुख्यालय म आयोजित होवइया सामूहिक योगाभ्यास म मुख्य अतिथि नामांकित करे गे हे। राजधानी रायपुर म राखे गे अंतर्राष्ट्रीय योग दिवस कार्यक्रम के मुख्य अतिथि राज्यपाल रमेन डेका होही। उहें, मुख्यमंत्री विष्णुदेव साय जशपुर जिला के रणजीता स्टेडियम म बिहनिया 7 बजे ले सामूहिक योगाभ्यास करही। ए कार्यक्रम के अध्यक्षता महिला अउ बाल विकास मंत्री लक्ष्मी राजवाड़े करही। उप मुख्यमंत्री अरुण साव जिला मुख्यालय मुंगेली अउ विजय शर्मा कबीरधाम म आयोजित कार्यक्रम म हिस्सा लिही। उहें, विधानसभा अध्यक्ष डॉक्टर रमन सिंह राजनांदगांव म अंतर्राष्ट्रीय योग दिवस कार्यक्रम के मुख्य अतिथि होही। अइसने, मंत्री रामविचार नेताम बलरामपुर रामानुजगंज, दयालदास बघेल बेमेतरा, केदार कश्यप नारायणपुर, लखनलाल देवांगन कोरबा, श्याम बिहारी जायसवाल मनेन्द्रगढ़ चिरमिरी भरतपुर, ओपी चौधरी रायगढ़ अउ टंकराम वर्मा गरियाबंद म मुख्य अतिथि के रूप म अंतर्राष्ट्रीय योग दिवस के कार्यक्रम म शामिल होही। इही बीच, वित्त मंत्री ओपी चौधरी ह आज रायपुर स्थित भाजपा कार्यालय म एक पत्रकार वार्ता म किहिन कि 10 साल म केंद्र सरकार अउ प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के प्रयास ले योग ल दुनिया म अपन सही जगह मिले हे। श्री चौधरी ह किहिन कि सरकार के प्रयास के ही परिणाम हे कि भारत के योग आधारित अर्थव्यवस्था कुल 20,000 करोड़ रुपया ले जादा के हो चुके हे अउ 1 लाख ले जादा प्रमाणित योग शिक्षक दुनिया के 190 देश मन म योग सीखे सिखाए के काम करत हे। श्री चौधरी ह किहिन कि योग अइसे माध्यम हे जेखर ले हम सब एक स्वस्थ, संतुलित अउ खुशहाल जीवन जी सकत हन। उहें, भाजपा प्रदेश महामंत्री अउ राज्य नागरिक आपूर्ति निगम के अध्यक्ष संजय श्रीवास्तव ह किहिन कि भाजपा जिला ल लेके मंडल स्तर तक पूरा जोश के संग योग दिवस मनाही। प्रदेश म राशन कार्ड धारक मन ल 30 जून तक ई-केवाईसी करवाना अनिवार्य होही। खाद्य विभाग के अनुसार प्रदेश के जम्मो उचित मूल्य दुकान मन म संचालित ई-पास मशीन म ई-केवाईसी के सुविधा उपलब्ध हरय। एखर अलावा केंद्र सरकार डहार ले जारी मेरा ई-केवाईसी ऐप के माध्यम ले राशन कार्डधारी अपन ई-केवाईसी करा सकत हे। मुख्यमंत्री विष्णुदेव साय काली 21 जून के जशपुर जिला के तपकरा म आयोजित कार्यक्रम म प्रदेशव्यापी चरण पादुका वितरण योजना के शुभारंभ करही। ए मउका म तेंदूपत्ता संग्राहक परिवार के महिला मन ल चरण पादुका दे जाही। बता दन के योजना के क्रियान्वयन बर राज्य सरकार ह 40 करोड़ रुपया के स्वीकृति दे हे। ए योजना राज्य के 12,40,000 तेंदूपत्ता संग्राहक परिवार के महिला मन ल फायदा पहुंचाही, जेमन ल चरण पादुका के निशुल्क वितरण करे जाही। सुनइया मन ल बता दन कि प्रादेशिक समाचार एकांश के समसामयिक विषय म आधारित कार्यक्रम बातों बातों में म ए बखत अंतर्राष्ट्रीय योग दिवस म योग आचार्य मंजू झा ले ले गे भेंट वार्ता के प्रसारण करे जाही। ए कार्यक्रम के दूसरइया कड़ी के प्रसारण काली 21 जून के एफएम चैनल म बिहनिया 9 बजे ले करे जाही। उहें, प्राइमरी चैनल म ए कार्यक्रम के प्रसारण बिहनिया 10:30 बजे ले करे जाही। एला छत्तीसगढ़ स्थित आकाशवाणी के जम्मो केंद्र रिले करही। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ अब आगू बढ़बो पांचे समाचार कोति। कांकेर जिला म आज सुरक्षा बल अउ माओवादी मन के बीच होए मुठभेड़ म एक महिला माओवादी मारे गिस। ए मुठभेड़ जिला के आमाटोला अउ कालपर इलाका के जंगल म होइस। खुफिया जानकारी के आधार म डिस्ट्रिक्ट रिजर्व गार्ड, डीआरजी, अउ सीमा सुरक्षा बल, बीएसएफ, के संयुक्त टीम ल अभियान बर रवाना करे गिस। जिला के अतिरिक्त पुलिस अधीक्षक कल्याण एलेसेला ह बताइन कि सुरक्षा बल अउ माओवादी मन के बीच रुक-रुक के गोलीबारी होइस। जवान मन घटनास्थल ले एक महिला माओवादी के शव के संघरा एक ठिन रायफल, एक देसी बीजीएल लांचर, सात कारतूस, वाकी-टाकी अउ पिट्ठू बरामद करिन हे। इही बीच, छत्तीसगढ़ के प्रतिबंधित संगठन सीपीआई माओवादी के 12 सदस्य मन तेलंगाना के भद्राद्री कोठागुडेम जिला म समर्पण कर दे हे। शराब घोटाला मामला म पूर्व आबकारी मंत्री कवासी लखमा ल आज आर्थिक अपराध अन्वेषण ब्यूरो, ईओडब्ल्यू, के विशेष कोर्ट म पेश करे गिस, जिहां दूनों पक्ष ल सुने के बाद कवासी लखमा के न्यायिक रिमांड 30 जून तक बढ़ा दे गे हे। 30 जून के एसीबी ईओडब्ल्यू कोति ले कवासी लखमा के खिलाफ पूरक चालान पेश करे जाही। ईडी ह पाछू हफ्ता ही लखमा के 150 करोड़ रुपया के संपत्ति अटैच करे रिहिस। एंटी करप्शन ब्यूरो, एसीबी, के टीम ह आज जगदलपुर के कार्यपालन अभियंता अजय कुमार ल 2 लाख रुपया के रिश्वत लेवत उकर घर म रंगे हाथ गिरफ्तार करे हे। अजय कुमार लोक निर्माण विभाग के जगदलपुर डिवीजन म कार्यपालन अभियंता विद्युत यांत्रिकी के पद म पदस्थ हवंय। बताया जात हे कि ठेकेदार ल काम देवाय के नांव म कार्यपालन अभियंता अजय कुमार ह 2 लाख रुपया के मांग करे रिहिस। उहें, बिलासपुर एसीबी के टीम ह लोरमी क्षेत्र म 15,000 रुपया के रिश्वत लेवत बिजली विभाग के जूनियर इंजीनियर ल रंगे हाथ गिरफ्तार करे हे। मिले जानकारी के अनुसार, जूनियर इंजीनियर ह पाली गांव के एक उपभोक्ता ले 50,000 रुपया के मांग करे रिहिस। बेमेतरा जिला के 2 दिन के प्रवास के दूसर दिन राज्यपाल रमेन डेका आज अपन गोद ले ग्राम टेमरी पहुंचिन। ए दौरान पंचायत भवन परिसर म राखे गे जनसंवाद कार्यक्रम म राज्यपाल ह सरपंच, स्व सहायता समूह के महिला अउ ग्रामीण मन ले सीधा गोठबात करिन। राज्यपाल ह सरपंच के मांग म गांव म पेयजल के समस्या ल दूर करे के निर्देश अधिकारी मन ल दिन। नक्सल प्रभावित बीजापुर जिला के 96 युवक युवती मन आज मुख्यमंत्री विष्णुदेव साय ले रायपुर स्थित ओखर निवास म भेंट करिन। ए मौका म मुख्यमंत्री ह किहिन कि इच्छा शक्ति, संवेदना अउ समावेशी नीति ले हमन बस्तर म बदलाव के नवा शुरुआत करे हन। बस्तर के युवा मन के आत्मबल ही हमर प्रेरणा हरय अउ हम सब मिल के नवा बस्तर गढ़बो। मुख्यमंत्री ह युवा मन ले किहिन कि राज्य सरकार बस्तर क्षेत्र म शांति व्यवस्था बनाए म जुटे हे अउ केंद्रीय मंत्री अमित शाह ह ठान लिन हे कि मार्च 2026 तक नक्सलवाद ल जड़ से खत्म करना हे। इही दौरान बीजापुर जिला के सुदूर गांव ले राजधानी रायपुर पहुंचे युवा मन मुख्यमंत्री ले सार्थक गोठबात करिन अउ अपन अनुभव साझा करिन। अउ अब पेश हे मौसम के हाल। प्रदेश म ए दिन म मानसून सक्रिय हो गे हे। आज राजधानी रायपुर समेत कुछ एक जगह म हल्का ले मध्यम वर्षा होइस। मौसम विभाग के अनुसार एक ठिन निम्न दाब के क्षेत्र दक्षिण बिहार अउ ओखर तीर तखार म मौजूद हे। संघरा ऊपरी हवा के एक चक्रीय चक्रवाती घेरा घलो बने हे। एखर असर ले प्रदेश म काली कुछ एक जगह मन म हल्का ले मध्यम वर्षा होए के संभावना हे। उहें, एक दू जगह म गरज चमक के संग अंधड़ चले अउ गाज गिरे के चेतावनी दे गे हे। अउ अब थोरकुन समाचार सार म। संचालनालय रोजगार अउ प्रशिक्षण कोति राज्य के शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था, आईटीआई, म शैक्षणिक सत्र 2025-26 बर प्रवेश खातिर 25 जून तक ऑनलाइन आवेदन मंगाए जाही। अउ सक्ती जिला के करही, मिरौना अउ डोटमा म अवैध उत्खनन, परिवहन अउ भंडारण म कार्रवाई करत खनिज विभाग ह नौ ठिन ट्रैक्टर अउ एक जेसीबी समेत 10 गाड़ी मन ल जब्ती करे हे। आखिर म प्रमुख समाचार एक घौं फेर। काली अंतर्राष्ट्रीय योग दिवस मनाए जाही। देश के संगे संग प्रदेश म घलो ए दिवस के आयोजन के तियारी पूरा। मुख्यमंत्री विष्णुदेव साय काली जशपुर जिला म आयोजित कार्यक्रम म प्रदेशव्यापी चरण पादुका वितरण योजना के करही शुभारंभ। अउ कांकेर जिला म आज सुरक्षा बल अउ माओवादी मन के बीच होए मुठभेड़ म एक महिला माओवादी मारे गिस। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।